राम राम भाई सारा ना, स्वागत है आप सबका मेरे चैनल पर। उम्मीद है आप सारे ठीक होंगे। आज सवेरे नहा धो के तैयार होके हम निकल लिए ब्याह खातर। मेरी भतीजी का ब्याह था भाई, हमने जींद जाणा था। जींद मखा भाई भी, भाई भाभी और मेरी मम्मी मखा सारे उड़े पावेंगे, सारा कुणबा इकट्ठे होकर चालांगे। तो बैठ लिए भाई हम, ये पहुँच गए ब्याह वाला जगह पे। शाम ने पहुँच तो गए थे हम 2-2:30 बजे, फिर शाम ने लेडी संगीत था। ये देखो सारे भाई भतीजे क्यूकर कूदण लाग रहे हैं भाई, आज कति फुल एंजॉय में है। रात ने लेडी संगीत निपटा के ना हम आ गए थे सवेरे तैयार हो के ना पैलेस में। ये देखो कितना खुला डुल्ला पूरा, इतना बहुत बढ़िया बढ़िया लोकेशन पे पैलेस बना रखा था भाई, घणा ए खुला था। भीड़ कति नाम की कोई महसूस ए नहीं होवे थी, निरे आदमी होए पाछे भी न्यू लागे था जणु पूरी एक खुल पड़ी है। तो मेरा बेटा बोले, "चल मम्मी कुछ खा के आवांगे, बरात तो लेट आओगी।" मैं, "चल भाई।" तो हमने करी आइसक्रीम ते शुरुआत, मैं कुछ ठंडा खा लिया भाई। तो खा पी के पूरा का पूरा व्यू आपने दिखाण नहीं पाई। हम रात ना आए थे 9 बजे रात ना लेट आके ना, सवेरे हो गई है। गुड मॉर्निंग आपकी भी। और ये देखो मैंने सारा काम निपटा दिया था। सवेरे उठते पहले करे ना झाड़ू पोछा, और कपड़े बहुत हो जा भाई, किते एक दिन जावां, दो दिन जावां, तो बस पूछो ही ना। मन्ने सारे कपड़े बखत ते निपटा के सारा बैगा में ते सामान काढ़ दिया था। और ताज़ा पानी चला था, मां बच्चे उठेंगे इतना तो मैं निपटा ही दूंगी। बेटा तो स्कूल में जा लिया था और बेटी सोण लाग थी। सवेरे सवेरे इसका पापा जा लिया था बखत ते ड्यूटी पे। और यो सामान ब्याह आळ्यां का तो ल्याए भाई, अपनी दिहाड़ी बना के। देखो सूट आ गए थे, पैंट शर्ट आ गई थी, सफारी सूट आ गया था, और अपना तो गाबा पड़्या था, जुण सा पड़्या था। चलो मखा यो भी देखांगे ले सारा सामान न न्यून न्यून करके ना, मैं जचाण में तो फिर वो एक जुकर काढ़ के लेगे थे, न्यू जचाण में एक जोटा लागेगा। इतना काम करे पाछा मैं कुछ ना कुछ और काम टोवांगे भाई। मैं बड़ी अपना रसोई में देख्या ल्या, मखा रोटी पानी भी किमें खांदे होंगे, सारे बर्तन निपटा दिए थे। तो खाना बेटा तो खा गया था और बेटी बोली, "मैं उठ के खाऊंगी।" इतना मैंने दूध गर्म कर दिया था और कुछ जग में काढ़ दिया, मैं न्यू का न्यू पीण में काम आवेगा। चलो मखा बाहर कुछ करांगे। बाहर आके देख्या तो इतनी देर में बेटी भी उठ ली थी और ये कंबल बिछाण लागी भाई, गर्म ठंड होण लागी पूरी। इब ठंड में सोया नहीं जांदा। लिया मखा सारे में गर्म चादर और वो बिछा दूँ। ये देखो कपड़े कितने धो रखे हैं। आज तो चुकरदा जड़ा देखा उड़ा कपड़े ही कपड़े, कोई जगह नहीं न सुखाण की। मैं थोड़ी देर जाडा चढ़ गया तो मैं सोचा घाम में बैठ लूँ। फिर मैंने पार्क का हाल देख्या, मैं बहुत दिन हो गए भाई पार्क में बड़े भी, सिलाई का काम में इतनी बिजी हो रही थी, बाहर निकलने की फुर्सत ही नहीं थी। आज इन क्यारियां ने खोद के इनमें मेथी और पालक और बोवांगे भाई, वो थोड़ी कम जामी तो दोबारा खोद के फिर जाडा चढ़े चढ़े मैं सो गई 1 घंटा। उठ के फिर मैंने देख्या, ओहो, आज भी काम नहीं बण्या। लेकिन सफाई का कीड़ा जिदन छड़ा है, उदन सांस नहीं लेण देंदा। के करूँ, मैं उठ के लागी अपना क्यारी खोदण। ये देखो, मेरी बेटी बैठी थी बाहर धूप में और बेटा भी बाहर बैठा था। चल भाई, माँ भाई वीडियो बना लियो, इतना था मेरी। बैठे बैठे दोनों बोलेंगे, बोलेंगे। मैंने इतना अपना काम कर लिया, खोदा पाड़ी करके ना सारा कोई देखो खोद पाड़ के बो दी। वो बैठा दूध पी के ना अपना, चल भाई, एक में मेथी बोई, पालक बोई और धनिया बोया भाई। बाकी की जो रड़ंग बड़ंग था वो थोड़ा पाड़्या और अंत पार्क की सफाई करनी रहेगी, जड़े बैठण का एरिया है। और पानी तो चल रहे है माता जा लिया, फिर सुबह घर की बाउंड्री भी सारी धोई भाई, 2-3 दिन हो गए थे सफाई हुई। मखा ब्याह में जा रही थी, मैं सारा को धो दूँ, सारा धो धा के ना फिर मैं आ गई अपना भीतर करके सारा काम निपट गया। अलमारियां में कपड़े जचाण लागी तो देख्या बालकां ने कसूता फतूर तार रख्या भाई, कपड़्यां का कोई न्यू खाना नहीं था, एक सूट भी पा जा या इनकी ड्रेस पा जा। लिया मखा लागी लुगिया तो इनके कपड़े भी जचाऊँ, सारयां की तह करके इनका सामान देख्या, कोई न्यून तै, कोई न्यून तै। ये देखो दिन में कंबल सोया था, न्यू का न्यू पड़्या है, गरम चादर बिछा रखी है और ठंड महसूस होती। लिया मखा मैट बिछा के ना कर दूंगी भाई, धोरे बैठोगे तो जी लाग जाएगा, वो नहीं बनता। ये देखो दोनों बच्चों की अलमारी जमा एकदम टकाटक कति करके ना सही जचा दी। फिर मखा बाहर लिकड़ के ले भाई, सांझ होगी, रोटी पानी का भी टाइम हो गया है। मन्ने अपना आटा गून्या और सब्जी की करी तैयारी। कपड़े ये देखो गाबा कितना तार के ल्याई हूँ मैं आज बाहर तो, ओहो हो, निपटाना भी शर्म न्यू हो रहा है भाई, चक्कर बंध रहा है, इन्हें निपटाऊंगी कोड बै। चलो वहाँ पहले रसोई में बड़ा इनकी तड़का कराया प्रेस, लेकिन जो काम आज बनना हो तो वो बनना ही हुआ है। मन्ने अपनी सब्जी सब्जी काट दी और सब्जी चढ़ा दी। आटा पहले गूंद के धर दिया, मैं खाओगे जब बनाऊंगी भाई, इतना मैं नहीं बनाती। अपनी सब्जी चढ़ा दी मैंने, बने पीछे सब्जी, बर्तन सारे निपटा दिए, स्लेब की सफाई कर दी। फिर मैंने लिया हाथ पैर धो के अपने राम के नाम, राम के नाम लेके ना फिर बेटा इब लगाया नहीं था, लिया मखा कपड़े भी निपटा दिए, एक दो का तो कर लूँगी, पर लागे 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 लेके आया ही नहीं भाई, मेरे सारे कपड़ियां का प्रेस निपट गई। ये तीन सूट जो ब्याह में पहर गई थी, मैं इनका थोड़ा थोड़ा अल्टर की जरूरत है, इन्हें एक साइड में काढ़ के धर दी, इनका मैं कल प्रेस कर लूँगी। इतनी देर में मेरा बेटा आ गया, ले भाई मखा बड़ के रसोई में चलो थारा खाना बनाऊँ। तो दोनों जने आके बैठ के ना अर हाथ पैर धो लियो भाई, मखा पहले तू बाहर तै आया है, ठंड में गर्म पाणी मन्नै करे राख्या था, हाथ पैर धो लिए। तू हाथ पैर धोया, इतना मैं मखा रोटियां खातर तवा चढ़ा दूँ। मन्नै अपणा तवा चढ़ा लिया, रोटी बनाण लागी। दोनों जणे बिठा के बांदरां की ढाल अर ले मखा खा लियो। फेर यो एलोवेरा तोड़ राख्या था बाहर तै, मेरी बेटी बोली, "सर मैं लाऊंगी।" मैं, "धर दे इसनै, पहले यो जहर सा लिकड़न दे इसका, तड़कन धो के ना फेर ला लिए।" बोले, "ठीक है मम्मी।" ये देखो दोनों बांदर टिंडी घी काढ़ लिया करां भाई, रोटी बनाण तै पहले 1-1.5 घंटे पहले फ्रिज में तै काढ़ दूँ, थोड़ा नरम सा हो जाए, रोटी चुपड़न में पूरी आसानी रहवै। फेर खा पी के बोल्या, "मम्मी जोर की भूख लाग रही है।" मैं, "खा लो।" और लिया मैं बनाए जाऊंगी। दोनों बांदर जीम लिए थे भाई अपणा, और मैंने भी खा लिए थे। शाम नै फेर अपणा मांज के बर्तन और हो गया था सोण का टाइम। आज तो भाई माँ बहुत ज़्यादा हरकत हो रही है मेरे पे, और काम नहीं बनता, निपट गया जो निपट गया। और इब तो चल सोवांगे। बोला, "ठीक है मम्मी, हम भी थक रहे हैं, सवेरे मन्नै भी स्कूल में जाणा।" और वो भी। तो आज का व्लॉग में इतना ही। म्हारे चैनल नै सब्सक्राइब करियो भाई, लाइक करियो, कमेंट करियो। तो बाय, राम राम।